जय धर्म। जय धर्म। मोर नाम है के बुधराम टाना भगत, ग्राम कुलकेरी बगीची टोल। कर हम इनकर समाज कर अंदर, हम इनकर आदिवासी कर अंदर जे त्रुटि होवत है, समस्या आवत है, हर जगह देखिल हम आदिवासी भाई कर हर जगह जमीने कर समस्या आवेला, तो उस सब बारे में कुछ दो शब्द कहे चाहत हमें। हर जगह हर जाति हर कास्ट कर हैं, लेकिन केकरो आज तक समस्या नखे। ऐसे 75 बरस गुजर गया, कैठो सरकार अलग गेलक, लेकिन हम आदिवासी भाई कर कोई पहल करे वाला सरकार है नखे। नखे। आज तक कोई कही रहे ना करी। आज हमिन सच्चा ईमानदारी के देख के हमिन के मत छल करके निकल जाए ना, लेकिन वो चीज़ के हमिन के जानना समझना है। अब उस छल से हमिन कर बीतल चीज़ के हमन के यादगार में याद करना है कि अगला से हमिन कर ऐसा गलत नखे करना। अगर हमिन कर गलत उके मौका कर दे थी बार बार, तो हमिन कर सारा संपत्ति छिना लुटा जाए। और देख हमिन का आँख देखा हाल है, हर जगह देखे, खान सीरम टोली में देख, फिर तोर बेड़ो सरना स्थल में देख, जामा नगरी में देख, फिर लापुंग में देख, हर जगह हमिन कर बराबर खाली वह समस्या आवेला। हमिन के हिला भारतवर्ष कर सबसे पहले रहे बसे वाला हियाँ भारतवर्ष कर मालिक के हिला आदिवासी आदिकाल से रहल बसल, और हमिन कर हक अधिकार कैसे छिनायल, ये सबसे बड़का संदेह वाला बात होएला। तो इकर में मोर जे भी विचार विमर्श है, वो विचार विमर्श के मैं व्यक्त कर जो हमिन आदिवासी पूरा भाई के हिला उरा मुंडा खड़िया चाहे सरना चाहे पाढ़ा चाहे का बने सारा जितना भी हमिन कर अथी बनल है से माध्यम से कहले सारा संपत्ति हमिन कर है, लेकिन कैसे छिनायल लुटायला। तो मोर विचार अनुसार से मैं हर आदिवासी भाई मन के जागरूक करे के चाहूँ ना कि हमिन कर जे लाइसेंस कागजात होना चाहिए, हमिन कर नाम से कागजात के छल करके मन दूसरे के नाम से कह रहे हैं। इसी वजह से हर जगह कर जगह जमीन बेचात है और हमिन परेशानी झेलत है। आज हमिन कर बाप दादा खुट्टी डाटी काटला, खुट्टी डाटी काटला कर उकरे नाम होना चाहे आदिवासी भाई कर, एखन आदिवासी कर नाम नहीं हो के कहाँ राजा जिम्मेदार का नाम है। तो उस जगह में तो निश्चित रूप से कही कि मोर ये जमीन ही के बेचे खोचे। से हमिन आदिवासी भाई मन से आग्रह है कि जब तक ले सर्वे सेटल में हमिन कोई अगर किसी से कोई पुराना गाड़ी के खरीदिला चाहे कुछ के करीला, तो का करना है, पहले उसका नाम ट्रांसफ़र करवाइए। ये तो फलना का गाड़ी है जी, आपका नहीं ना है। हमिन कर गाड़ी रहे लेकिन हमिने का आज कहते हैं तो आपका गाड़ी नहीं है, तो वो गाड़ी कर नाम के गड़बड़ के ही रहता। हम इनके जब तक ले हुई ट्रांसफ़र नहीं कराब, हमें सर्वे सेटलमेंट नहीं करवाब, तब तक ले नहीं हुए। 32 खतियान कर जो नाम और आंदोलन छिड़ चुके, ये 32 1935 में ख़त्म हो चुके। राजा जिम्मेदार और अंग्रेज मिल के शोषण करत रहे है नहीं। तो जब 1705 1908 में सर्वे सेटलमेंट होला, तो उके बनला कि आदिवासी के नाम से खुटकट्टी रखात पैमासी इकरे नाम हमिन करेला भारत कोराट नंबर 1 है नहीं। तो इस चीज़ के मन छिपाए कर वास्ते नहीं जाने देवे के वास्ते 32 में लिख के उलझाए ना। 32 में राजा जिम्मेदार वह मन कर नाम से एखन हर कागजात में खतियान में है, से हमिन कर कहे नहीं पारे और कहिला तो क्या का कहे ना रैयत हो, रैयत दरैयत सिकमी रैयत कहे ना। तो हमिन के उका कही रहे मेन खुटकट्टी रखात पैमासी नाम लगान पाने वाला घर तो ही बना ले और मैंने मालिकाना हक के मिलक ऊ मिलक किराया ऊ लेते तो के तोर दादा पर दादा खुट्टी काटलक तो हियाँ कर जमीन कर लगान लेवे के कर हक रहे, हियाँ कर आदिवासी के रहे, तो उकर विपरीत हो जाए। तो हर भाई मन से बुद्धिजीवी गण मन से मोर आग्रह है कि जब तक ले खतियान आंदोलन नहीं छड़बे, मान ले काश्तकारी अधिनियम कर अनुसार खतियानी आंदोलन छिड़ के सर्वे सेटलमेंट नहीं करवाबे, तब तक ले हियाँ कर हक अधिकार नहीं मिले। आई तल नहीं कै साल एखन कहे ना कि हमें बिहार से झारखंड अलग होला। ये भाई मन जितना बहन मन बैठल हुआ है, हकीकत में बतावा कि बिहार से झारखंड अलग हो जाए है। एखन तो हो जा है तो कहत है, लेकिन तुम्हें उकर में तो खाता खतियान में तो नहीं हो है। हाँ तो सब भाई बहन मन कहा था कि सब कहे ना, जेता राजनीतिक नेता मन कहे ना कि बिहार से झारखंड अलग हो है, लेकिन मोर मानना न है कि झारखंड बिहार से झारखंड अलग हो है। तो मैं एक शर्त से मैं मानबू कि अगर बिहार से झारखंड अलग हो है तो 21-25 बरस हो गया तो झारखंड कर एक मौके दिखाए तब मैं मान सको ना। ये अलग हो रहे बिहार से जो छोटा नागपुर ट्रेन से 81 दफा ए है नी उकर से हो रहे। अब फर्जी में गुमराह करके आदमी के बरगलाए के और ह्यूमन राइज करे के। मतलब राज पाट के बपौती बनाए कर कोशिश करा। उस चीज़ के हर चीज़ के जाना समझा। जब तक ये सर्वे सेटलमेंट नहीं हुई तो कागज सुधार नहीं हुई, हम इनकर झगड़ा के कोई civil court, high court, supreme court, चाहे कोई भी कोर्ट इस समस्या के कोई सुझाव नहीं पारी। मान ले ये दियो बराबर रही, ये बराबर रही तो दियो के कौन में फैसला करबे? तुम बताओ, करबे? गौझू के देबै कि रैयत के देबै? दोनों अंगूर के तो बराबर से का तेरे फैसला ऊंचा नीचा रही तब नहीं अथी फैसला हो। बराबर है। तो वह चीज़ के जानना। हमन कर काश्तकारी अधिनियम रहे 1905-8 कर, तो से अनुसार से हमन कर हक रहे खुट्टी डाटी काटा, तो खुट्टी डाटी काट ना के तो के मालिकाना हक 32 में ले ही नहीं, तो हमन को ओके खत्म करे के पड़ी, तोड़े के पड़ी। तो हमन ओकरे समर्थन देवे 32 हमन कर अथी खतियान के, हमन कर 32 पहचान के गेल। तो का करे, तो जिम्मेदार मर रहे से का और जिंदा करत है हमन, तो हमन कर हक मिले। यहाँ अगर राजा जिम्मेदार जाके कोर्ट में बैठे तो लाए का कहना, आइए आपका जमीन का फैसला करेंगे। कोर्ट में बैठे से हिये कर जिम्मेदार रहे से जाके बैठे तो क्या और भाई भाई में लड़वाए। अरे कोई डॉक्टर जो पैसा कमाए वाला रहे से का करे, ऐसा दवाई के दे दे कि तोर जख्म बढ़ते जाए, छूटे सूखे कोला नहीं देवे। हाँ। सही बात है। तो से लेके यहाँ समस्या होवल है। यहाँ जेता नेता मंत्री है नहीं तो बढ़िया दवाई के देना रहे, यहाँ का नियोजन नीति बनाना रहे। काश्तकारी अधिनियम बिहार, बंगाल, उड़ीसा में आज तक ले रोज माए बहन भाई मर सब वीडियो देखला कि जमीन कर झगड़ा वाला वीडियो देख होगा कोई बतावा? भारतवर्ष कर अंदर का 28 गो राज है, से में से मुके लागे नहीं 27 गो राज में ये जमीन कर मैटर कर वीडियो नहीं देखला हुई, खाली केवल देखला झारखंड में। कहे ना झारखंड में कारण का है, झारखंड में गुड़ है, गुड़ रहे नहीं से जब चिमटी कुधा जाला, खाए खाए और लटे के मोरियो जाला कि किनार नहीं हो खोजेला, से हाल है झारखंड। तो क्या आज के जाना कि गुड़ से चीटी के कैसे छोड़ाना है, तो छोड़ा ले एक शर्त है। झारखंड जब हम झारखंड बन हम इनकर काश्तकारी अधिनियम 5-8 सर्वे सेटलमेंट से लेके 1947 से 1947 में आज़ाद होला, सेकर अनुसार हम इनके सर्वे सेटलमेंट करवा के हम इनकर खतियान लेवब, तब से हम इनकर स्पेशली लाइसेंस मिले कोई माई के लाल के लड़े झगड़े कर लूटे कर पावर नखे। हाँ, खतियान मिली तब। ठीक है, और भाई मन के मैं समय देते इतने के हर आदिवासी मन के जय धर्म में। हमीन मन के अब जैसे आदिवासी, हमीन आदिवासी में जितना भी कष्ट आवेला, चाहे सरना पढ़ा या टना, आदिवासी कष्ट में जितना भी आवेला, तो अभी अभी 2029 में जे जब भी चुनाव आवी तो हमीन अंदाजी कोई चोर चिल्हर आदमी के हमीन के माने वोट नखे करना, वोट नखे करना, क्योंकि हमीन वोट ले मांगे आवा उमन से हमीन के पर्ची उमन के लेवे के कि हमीन कर तुम्हें काम करे, तुम्हें गार्जियन बन के आवत ही, तो हमीन कर काम तुम्हें करबे कि नहीं करबे, काम करबे तो शपथ शपथ पत्र तो कहते करे, शपथ पत्र तो के देवे खुई, क्योंकि हमीन करे खतियान नहीं के पारन हमीन कर जल जंगल जमीन हमीन कर अधिकार लुटाते, तो हमीन के सर्वे सेटलमेंट करवाए के हमीन के खतियान उपलब्ध कराबे तो हमीन वोट मारब हमीन के 2029 में हमीन के। अखिन अगर हमीन कर मेन अस्तित्व कहिल, हमीन कर पहचान कहिस नहीं, खतियाने से हमीन कर पहचान हुए, आदिवासी कर पहचान, खेती करने वाला कर पहचान मेन, किसान कर पहचान के आदिवासी नहीं कहें। 1922 में जो गया पंडाल में हिस्सा बंटवारा होला से कर में हर जाति हर कास्ट कर अपन अपन हिस्सा बंटवारा होला, के डंडी धरे कर के कर का करे कर सब कर अपन अपन पेशा भाग पेशा बंटवारा होला, और लास्ट में हमीन आदिवासी भाई कर अपन हिस्सा बट्टा में ढेला और गोबर कर हिस्सा बट्टा होला। उखन कोई कहला कि अरे ये गंदा चीज़ है, ये ढेला है, कि कोई पहचान नहीं करत रहे, लेकिन आज कर दिन में उखे सब उखे नज़र करत हैं, तो आज तक हमीन कर आदमी के समझे नहीं पा था। ढेला और गोबर कर भाग लेवे और कोई नहीं रहे कि मुके सस्ता में काम है रे, मैं डंडी तवल के छल करके मैं कमा लेबो, और एखनों तक वह होत रहे, लेकिन छल करके कमात रहे, लेकिन छल से कितना दिन चले वाला है। लेकिन वो चीज़ आज हकीकत हर एगो इंजीनियर चाहे विद्वान कहत हैं, सबसे प्राकृतिक कर संरक्षक करने वाला, संरक्षण करने वाला आदिवासी है। और जब तक हमीन जागरूक नहीं रह तो हमीन अधिकार के बचाए नामुमकिन है। हमीन के देख ऐसा ऐसा तंत्र डाल के भेदभाव कर देना। आपस भाई भाई में तोड़वा दो ना। वो चीज़ के हम इनके समझना है। कोई कोई के ही टाना, कोई के ही सरना, कोई के ही पढ़ा, आपस में हम इनके मतभेद कर दें। अगला मतभेद करके हम इनके तोड़ के और मजा मारे हियाँ कर राज्य कर जे विधि व्यवस्था है, जल जंगल जमीन के खनिज संपदा के सबके लूट के अपन माँ बेटी बहन के पालत है, पोसत है और अपन झोला भरत है और हम इनके भूखा कंकाल सुखत है। तो इकर बारे में तोर का विचार व्यक्त होल कुछ इकर बारे में? हमार विचार एकर में ही आवत है, जैसे कि जब हमें प्रतिनिधि हमें चुन के भेजिला तो विकास करी कह के चुन के भेजिला, लेकिन विकास नहीं कर के वो व्यापारी करत है। जैसे विकास करना चाहिए किसान के लिए सिंचाई कर सुविधा बनाना चाहिए, किसान के लिए सरकारी मंडी खोलना चाहिए, किसान के लिए स्टोर खोलना चाहिए, विद्यालय में समानता का अधिकार मिलना चाहिए। उमें असमानता फैलाते, जैसे यहाँ सरकारी विद्यालय के सबके मने ख़त्म कर देते और यहाँ बड़ा बड़ा प्राइवेट चलाते। तो ये भेदभाव, ये छुआछूत क्यों करत है? हम इनके अस्तित्व के मिटाए के लिए, हम इनके आदिवासी के मने के कमज़ोर करे के लिए। तो विकास ठीक है, विकास हम लोग को करवाना है, तो विकास करवाना है तो हम इनके किसान के लिए सुविधा मिलना चाहिए और हम इनके सरकारी मंडी होना चाहिए। 24 गो जिला है, 24 जिला में सरकारी मंडी होना चाहिए और हम लोग के लिए स्टोर होना चाहिए। शिक्षा स्वास्थ्य हर व्यवस्था हम इनके चाहिए, लेकिन ऐसा वो जगह का कहें व्यक्तिगत बंटवारा करें ना, व्यक्तिगत बंटवारा नहीं। जिस तरह बिजली कर बल्ब जलल एक साथ सबकर घर में उजाला होवेला से लेके वैसन चीज़ एक मुफ्त चीज़ के आदमी सरकार देवे और अथी करे, योजना बनाए ना अपन खुद फायदा के अपन घर परिवार कर पेट पाले। योजना ऐसा बनाए कि बिजली कर बल्ब जनत है पूरे राज्य में से नियर ऐसा पॉइंट सोच समझ के योजना फायदा देवे तब से विकास हो सकेला। वो तो अगर मान ले फलना खंड खंड के विकास कर योजना बनाए तो का करे, आधा हिस्सा तोर आधा हिस्सा मोर बंटवारा करत है। तो उस चीज़ से हमन के आदिवासी भाई के जाने के समझे के आज भाई भाई में लड़वाए के और मजा मार के हियाँ कर संपत्ति के कहाँ विदेश कर आवल आज हम इनकर बराबर भाई कर हिस्सेदारी करके और मन मालो माल हो के हियाँ कर मालिक बन जाते हैं। का कहें, नदी में रहे वाला गद्दी में रहे वाला नदी में, आज उकर उल्टा हमें नौकर बनत है, बल्कि उके नौकर बन के बैठना रहे।